मैं कहत रहेंव, लइका ह बाढ़ गे। लइका ह बाढ़ गे त कइसे ओकर गोड़ ला काट के छोटे कर दंव? मैं वइसे नइ कहत हंव। हाँ। लइका ह सज्ञान हो गे। हाँ, हाँ। ओकर बर बिहाव कर देतेन कहत हंव। अब बर बिहाव ला त करबे करबो, फेर पहिली ओला कुछु काम बूता में त लगा ले लेन। अउ कहाँ हे टूरा हो? मैं आ गेंव वो। अई, ते आ गेस रे, मोर पोती। हाँ, अच्छा लगथे दाई। का ह बेटा? ते हमला पोती कथस ते ह वो। ते हमर छोटकुन लइका अस, त पोती त अस रे। हाँ, हम छोटकुन लइका अन, त पोती अन ना दाई। हाँ बेटा। अउ ददा बड़े जान हे, त वो जिमी कांदा होही ना वो। चुप रे, जिमी कांदा कथे बिया ह। एक काम करा दोनों महतारी बेटा, बने उसन डरा, अउ उसन के मसलहा म रांध डरा। मिठात भर ले खाहू, नइ मिठाहू त कोटना म लेके डार दूहू। अपन के बाप ला वइसे नइ कहय रे, मोर बछरू। अउ अच्छा लगथे दाई। का ह बेटा? ते हमला बछरू कथस ते ह वो। हाँ गा, ते हमर छोटकुन लइका अस त बछरू त अस रे। हाँ, हम छोटकुन लइका अन त बछरू अन ना दाई। हाँ बेटा। अउ ददा सियान हो गे, त वो बइला होही ना वो। चुप रे, बइला कथे बिया ह। ते काबर लइका बर चनचनात हे कहिथंव। एकर मुंह म थहा नइ हे सियान, आज मोला बइला कहत हे, आगू चल के गोल्लर कहि दिही। सुन ना बेटा, अपन के सग बाप ला वइसे नइ कहय रे मोर हीरा। हत रे तोर चाल में पर जाय कीरा। अरे चल तो ते मोर संग भिलई कारखाना रे। देख बेटा, ते अपन रद्दा म आबे अउ अपन रद्दा म जाबे रे। हाँ, तोर दाई ह तोर बर रद्दा बिसा के रखे हे रे, उही रद्दा म आबे अउ उही रद्दा म जाबे। कहूँ दूसर के रद्दा म आबे जाबे, गच्चा नइ खा जाबे। चल मोर संग चुपचाप, अबो, ते जात भीतरी डहर। चल रे। ए, दादा। हाँ, का हो गे गा? मैं भिलाई जाहूँ तहन का होही गा? भिलाई जाबे, तहन पइसा कमाबे बेटा। अच्छा। हाँ। ए, दादा। हाँ। अउ पइसा कमाहूँ तहन का होही गा? पइसा कमाबे, तहन तोर बिहाव होही रे। अच्छा। हाँ। ए, दादा। हाँ। अउ बिहाव होही तहन का होही गा? चुप रे। अइसे होही तहन कइसे होही दादा, वइसे होही तहन कइसे होही दादा, सब होही, सब होही। चल मोर संग। अरे, इहीच मेर सोज बा एकदम चुपचाप खड़े रहिबे। काबर? शहर नगर के कारोबार ए बेटा। हाँ। एती तेती रेंगबे त कहूँ भुला जाबे। हाँ। है नहीं? अब मैं ह साहेब ला हुट करावत हंव। वो इहीच मेर काम करथे। हाँ। कहाँ हे, दिखत नइ हे उहू ह। हाँ। साहेब! ए साहेब! साहेब! यहाँ दे, यहाँ दे, ए डहर, ए डहर, मैं ह, मैं ह। यहाँ दे, यहाँ दे, ए डहर, ए डहर, मैं ह, मैं ह। My dear friend, my dear कोची, आजकल नहीं दिखता, कतिहाँ रहता है, अब्बड़ दिन में दिखा। का खाथा साहेब, मार गोइहा कस मोटा गे हो एकदम। गोइहा? हाँ। What do you mean by गोइहा? ओहो, अरे खेत खार में नइ रहिथे का बिला भीतरी गोइहा? खेत खार में बिला तरी गोइहा। हाँ। I am गोइहा। हाँ। बिला तरी गोइहा। ओ! गोइहा। खेत खार में गोइहा। I am गोइहा। ओके, ओके, ओके। मदन, हाँ। ये कौन है? ये मोर टूरा हरे साहेब, पाँव पर रे। ओहो, साहेब के पाँव पर कहिथस, मोरो पाँव परथे बिया। मदन, हाँ। तुम्हारे लइका को देखकर हमको अपने लइका का सुरता आ गया। ले, काही नहीं साहेब, यहू ला अपने लइका समझो भाई। ओके मदन, हाँ, ओके। हाँ। तुम्हारा लइका हमारा लइका। बरोबर हे साहेब। तुम्हारा ददा हमारा ददा। बिल्कुल बरोबर हे। तुम्हारा दाई हमारा दाई। एकदम बरोबर हे साहेब। तुम्हारा बाई हमारा बाई। थुथी मुथी। I am very very थुथी मुथी मदन। अलकरहा हो गया था भाई, जीभ छलन गया था। तुम्हारा बाई, तुम्हारा बाई। हाँ, ओके? हाँ, हाँ। Okay, okay. ए, साहेब। ओके। मैं अइसे कहत रहेंव। ये मोर लइका ला भिलाई कारखाना में कुछ काम बूता देवा देतेव का? ओ मदन, हाँ, हाँ। तुम्हारे लइका को काम नहीं दिलाएगा तो और किसके लइका को काम दिलाएगा? तुम्हारा लइका कुछ पढ़ा गुना है? कुछ पढ़े गुने हच रे? हाँ, ते नहीं जानस गा, मोला पूछथस। बहुत भुला गे हंव भैया। कोई बात नहीं मदन, चलेगा, सब चलेगा। भिलाई के नौकरी में कड़हा, कोचरा, घोलहा सब चलेगा। तोला चल जाही कहात बेटा, चल जाही कहात हे। मदन, हाँ साहब। हम तुम्हारे लइका को रसा ले जाएगा। रसा? तुम रसा का मतलब नहीं जानता? लिमऊ रसा साहेब? नो मदन, नो। त आमा रसा साहेब? नो, नो। त का रसा कहिथव साहेब? ओ मदन, तुम कुछ नहीं जानता। अरे, जैसा तुम्हारा देश का नाम इंडिया है, भारत, वैसा हमारा देश का नाम रसा है, रू। रू। या, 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 या। तुम अपने गांव में जाकर भर्री में भैंसा नांगर फांदो, हम तुम्हारे लइका को रूस में ले जाकर मशीन में फांदेगा। धोखो पक्को, धोखो पक्को, धोखो पक्को, धोखो पक्को, धोखो पक्को। अरे, जा साहेब, तोला रूस लेगहूं कहात बेटा, जा। हट गा, हम तो सर के नहीं जानव। मारहूं एक थपरा, फेर सीधा रूस में जाके फेंकाबे भैया। ओ मदन, भड़कना नहीं, नहीं भड़कना। अरे, उनको लव से समझाओ ना जी। लव से? अरे, लव से प्यार करो। लव से प्यार? अरे, प्यार से समझाओ बुझाओ। अच्छा। हाँ, खुद ब खुद मान जाएगा। हाँ, हाँ, हाँ। जाओ, लव से प्यार करो। विदेश जा जा बेटा मोर, आके भिलाई म तैं साहेब बनबे। जा विदेश जा जा बेटा मोर, आके भिलाई म तैं साहेब बनबे। जा विदेश जा जा बेटा मोर, आके भिलाई म तैं साहेब बनबे। जा विदेश जा जा बेटा मोर, आके भिलाई म तैं साहेब बनबे। छोटे बड़े काम करइया सब डराही तोला। छोटे बड़े काम करइया सब डराही तोला। इही हरे साहेब के ददा, अइसे कही मोला। जा विदेश जा जा बेटा मोर, आके भिलाई म तैं साहेब बनबे। जा विदेश जा जा बेटा मोर, आके भिलाई म तैं साहेब बनबे। ओ मदन। हाँ साहेब। तुम्हारा लइका मान गया? मान गे साहेब। वेरी गुड लइका, एके घाव में मान गया। ओके। ए, साहेब। या? ले अब एला संभालो भाई आप मन ह। अब मैं ह जात हंव गांव डहर। ले ठीक हे, राम राम साहेब। राम राम, राम राम। ओ लइका, ओए। तुमको मालूम है, हाँ? हमारा देश रसा किस में जाएगा? हाँ, ट्रैक्टर में। चुपा। कोई हम घुरवा का खातू कचरा है जो जोरा के ट्रैक्टर में जाएगा? हाँ, रेलगाड़ी में। रेलगाड़ी में। अरे, समुद्र में जाके झपा जाएगा बे, चुबरुंग चुबरुंग हो जाएगा, मुंह कान में पानी भर जाएगा, अकबकासी टाइप का लगेगा। त कामे जाबो साहेब? एरोप्लेन, हाँ। हवाई जहाज। हवाई जहाज। या, या, या। कभू ददा पुरखा हवाई जहाज देखा है बेटा? हाँ, बादर में उड़ात देखे हंव मैं, हाँ। ओ, ऐसी। हाँ। चल बेटा, आज तुझे सौंहत भुइयां म दिखाता हूँ। हाँ। कम ऑन, इधर आओ। ओ लइका, वो देखो, छत्तीसगढ़ गवर्नमेंट ने हमारे लिए विशेष रूप से हवाई जहाज मढ़ा के रखा है। हम दोनों इसी में जोरा के जाएगा। जैसा हम बैठेगा, तुम भी वैसा बैठना। ओके? ओके। बैठ गया, एके घाव में बैठ गया। हम पहली बार बैठा था तो पुक ले उलन गया था। ओ लइका, अरे ज्यादा पाछू झन जाओ, हवाई जहाज उल्ला हो जाएगा। अरे ज्यादा आगू झन आओ, हवाई जहाज धुरहा हो जाएगा। ऐसा सेंटर फॉरवर्ड में रहो ना बेटा। लइका, हम हवाई जहाज स्टार्ट करवाता, तुम बने हकन के चिमचिमा के धरे रहना। ओके? ओके। पायलट, स्टार्ट। ओके, ओके। या, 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 या। लइका, हवाई जहाज धीरे धीरे रेंग रहा है बेटा। ओ लइका, हवाई जहाज बादर के फुलिंग में आ गे बेटा। हाँ, बने पोटार के धरे रहना अउ नीचे कोती झांक के नहीं देखना, नहीं तो पानी पेशाब हो जाएगा। ओके, ओके। लइका, हवाई जहाज रबक गया बेटा। जेवनी तरफ के बेज को खोलो अउ भसरंग ले कूदो। कूद दिया। हाँ। तू वेरी गुड कुत्ता है रे। हाँ। ओके, ओके। ओ लइका, ओए। ये देखो, हाँ। हमारा देश रूस आ गया। ई तुंहर देश रूस हरे साहेब। या, या। एकदम जगमग जगमग करत हे। ओके। का नरियाथे ते साहेब, बोकरी हे का? बोकरी? हाँ। इधर किधर बोकरी? वहाँ से पाछू में। ओ लइका! ओए। अरे वो बोकरी नहीं बे, वो हमारा छोकरी है। Oh my dear daughter, come on, इधर आओ। ओ पापा, तुम कतका बेर आया? अभीचे आया बेटा, अभीचे आया। ओ लइका, ओए। ये हमारा डॉटर। हाँ, जोहार ले डॉटर। तुम्हारा डॉटर नहीं बे, हाँ? हमारा डॉटर। हाँ? अरे जैसे तुम अपने ददा का लइका रे। अरे लइका। हाँ, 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 हाँ। अरे लइका बे, लइका। हाँ, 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 हाँ। वैसा हमारा ये डॉटर। हाँ। लइका। ओ पापा, इसे पीछे किसे आइसे? इसे पीछे किसे आइसे? ओ या या, इसे पीछे भिलाई जैसे आइसे, कम इंडिया। ओ, भिलाई जैसे आइसे। या या। ओ, इंडिया। इंडिया। अच्छा, त तुम भारत से आया है? हाँ। त तुम भारत में कदिहा रहता है? हम अपन घर में रहथन। हाँ। भारत के कते डहर रहता है? अच्छा, ढेकी कुरिया में रहथन। ओ पापा, ये लइका कैसे अंते तंते गोठियाता है? कैसे अंते तंते गोठियाता है रे? हमारा डॉटर पूछता, हाँ। तुम इंडिया में कते जगह रहता? अच्छा, जगह ला पूछे? या या। हम छत्तीसगढ़ में रहथन। छत्तीसगढ़। हाँ। छत्तीसगढ़? हाँ। ये छत्तीसगढ़ क्या होता है? कहीं नहीं जाने टूरी, अरे निचट भोकवी हे। ले सुन, मैं बतात हूँ हमर छत्तीसगढ़ कैसे हे तेला। ओके, ओके, कम ऑन बेटा। छत्तीसगढ़ के महिमा सुन ले, छत्तीसगढ़ के महिमा सुन लो, राजा रंक भिखारी। सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी। रायपुर में हे बंजारी माता, डोंगरगढ़ बमलाई। रायपुर में हे बंजारी माता, डोंगरगढ़ बमलाई। अउ राजिम में हे राजिम लोचन। हो। अउ राजिम में हे राजिम लोचन। लगथे भारी। सुनो संगवारी, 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 सुनो संगवारी। ओ पापा, ये लइका एकदम अच्छा है। छत्तीसगढ़ का हर लइका गुड, बेटर, बेस्ट होता है बेटा। तुम इसको काम सिखा दो। अच्छा, त तुम काम सीखे बर आया है? नहीं, तोर थोथना देखे बर आया है। ओ पापा, ये लइका कैसे अंते तंते गोठियाता है? कैसे अंते तंते गोठियाता है रे? आय? थोथना नहीं बोलना, नहीं बोलना, थोथना। Face. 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 नवा नवा है बेटा, और नवा बछवा ज्यादा छटारा मारता है। त फिर एला हम काम कैसे सिखाएगा पापा? धीरे धीरे सिखाओ ना बेटा, इनको हमारे बियारा में ले जाओ और वहाँ जो किसम किसम का मशीन मढ़ा है, कंप्यूटर रखा है, क्रेन मढ़ा है, जेसीबी रखा है, उसके बारे में बने एक ठक ला फोर फोर के बताओ बेटा, सीख जाएगा तो दो पैसे का आदमी बन जाएगा। ओके बेटा? ओके पापा। ओके बेटा। ओ लइका, बने चेत लगा के काम सीखना। हाँ। अउ थोथना नहीं बोलना। फेस। फेस। अब के दरी कहूँ थोथना बोलेगा तो नंगत के गुचकेल देगा। जाओ बेटा, सिखाओ। चल। अब छोड़ हमर हाथ ला। काबर? हमला अच्छा नहीं लगे हो। अच्छा, तो तुम्हारा क्या नाम है? मोर नाम है? मोर नाम टेटकू। टेटकू? हाँ, अउ एया? अउ तोर का नाम है? मेरा नाम? हाँ? मेरा नाम बोस्की है। भोसकी? बोस्की बोलती हूँ तो भोस्की बोलते हैं। अच्छा, बोस्की। हाँ। ए बोस्की। ए बोस्की। एक बात कहँव या? बोल ना, बोल। अरे तोर दादा एकदम चिड़चिड़हा हे, एक कनिक बर भड़क जथे हो। नहीं भड़केगा, बोल ना, बोल। हाँ, बोलो। ते गोठियाथस ना, ते गोठियाथस ना, त मोला एकदम मिट्ठू असन लगथे या। मिट्ठू? हाँ, ते गोठियाथस ना, त मोला कैसे कैसे लगथे या। कैसा लगता है? एकदम घुरघुरासी लगथे या। घुरघुरासी? हाँ। ये घुरघुरासी क्या होता है, टेटकू? कहींच ला नहीं जाने रे, निचट भोकवी हे। चल काम सिखाबे। चल। टेटकू, ये क्रेन है, इसके डारी को आगू डहर पेलोगे तो ये क्रेन ऊपर डहर जाएगा, और इसके डारी को पाछू डहर तीरोगे तो ये क्रेन खाल्हे डहर आएगा। अइसन तो हमर डहन के टेरा पाटी रथे या गड़ी। अई हाय दई, काली सपना में सपनाए हों दई, हमर घर के टूरा हा एक झन टूरी सन मोटर में बइठे हे कहिके, अउ मोटर हमार फरार फरार भागत हे, अउ वो रोगही टूरी हा मोर टूरा संग राम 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 राम। हाय दई, लाज के मारे आँखी नइ खोले हों, आँखी नइ खोले हों। ए बोस्की। ते हमर गांव जाबे ना, तहन तोला हमर डहन के ददरिया घलो सिखाहूं या। डडरिया? हाँ। ये डडरिया क्या होता है, टेटकू? अरे, हमर डहा टूरा टूरी मन खेत में कमात कमात गीत गाथे, तेला ददरिया कथे। मेरे को भी सिखाओ ना डडरिया। सीखबे? अउ देख, मैं जइसने गाहूं तइसने गाबे, अउ? हाँ। ले सुन। बेल तरी बेलन, बेलन तरी ढोल। फेल तरी फेलन, फेलन तरी ढोल। आहा, हम बेल तरी बेलन कथन, त अपन वहाँ फेल तरी फेलन कथे। बेल बेल तरी तरी बेलन। बेलन। बेलन तरी ढोल। बेलन तरी ढोल। वहू डोंगरी मा सजन भाई मोर, जान परही तोला ले जाही सगा मोला राउत भैया मोर। मैं तोला टेटकी कथे हंव तइसे लगथे यार। मेरे को भी ना, हाँ। तेरे को, हाँ। तेरे को, हाँ। बोसका बोलती है, ऐसा लगता है। पान ल खाए मुँह ल करेला, पान ल खाए मुँह ल करेला, जादा मया झन करबे हो जाही जीव बेकार। बेल तरी बेलन, बेलन तरी ढोल, बहू डोंगरी मा सजन भाई मोर, जान परही तोला ले जाही सगा मोला राउत भैया मोर। तुम यहाँ काम सीखने आया है कि हमारे डॉटर को काम सिखा रहा है बे? इसको गोल गोल बेलन जैसे चक्कर घुमा रहा है। वो तो आगू आगू गाना सीखो कहिके पुचपुचाइस हे। अरे ये पुचपुचाया तो पुचपुचाया, तुम क्यों पुचपुचाया? पापा, हम टेटकू संग बिहाव करेगा। हैं? बिहाव? मैरिज? ये लड़की कैसे अंते तंते गोठियाता है रे? इस लड़की को बाय बैर आंसू धर लिया है का रे? अरे तुम कुछ नहीं समझता बेटा, तुम कुछ नहीं जानता। कहाँ हम गोरिया राज का रहने वाला और कहाँ ये करिया राज का कलबेदरा। अगर इनके साथ तुम्हारा बिहाव जबरदस्ती मढ़ा भी दिया तो उधर गोरिया लोग रिसा जाएगा। नहीं पापा, हम गोरिया करिया कुछ नहीं जानता। हमको टेटकू पसंद है, हम टेटकू संग बिहाव करेगा, नहीं तो इहिच मेरा टोटा में फंस जाके मर जाएगा। ए, चिल्ला करो, चिल्ला करो, चिल्ला करो। नहीं, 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 नहीं। टोटा में फांसी नहीं अरोना बेटा, नहीं अरोना टोटा में फांसी। एक तो हाड़ी कस सीथा, एक झन हमारा लइका, उसमें भी तू टोटा में फांसी अरो लेगी, तो तुम्हारे बगैर हम कैसे जिएगा बेटा? नो, नो, ऐसा नहीं करना बेटा, नथिंग। ठीक है, तुमको टेटकू पसंद है ना? हम टेटकू के संग तुम्हारा बिहाव फंसाएगा। हम गोरिया करिया कुछ भी नहीं डर्राएगा। ओके बेटा? ओके पापा। टेटकू को भी पूछना पड़ेगा ना? आ टेटकू! अच्छा गैरी मताया रे, ये क्या डम्फान कर दिया? हमको अलकरहा फटफट में डाल दिया। अच्छा ये बताओ टेटकू, तुम्हारा क्या बेला विचार है? तुम्हारा भी मन बोचकी के संग बिहाव करने का है? हाँ। का गोल्लर सही भुंकता है बे? अरे भाई, उसी को बने हकन के ठोसलगहा बोलो ना। यहाँ हमारे डॉटर का जिंदगी का सवाल है। हाँ, कहाथन साहब। ओके, ओके, वंडरफुल। सुनो, हम तुम दोनों का बिहाव फंसाने इंडिया छत्तीसगढ़ जाएगा, तुम्हारे ददा से बात करेगा और तुम अपने ददा के आगू में बिहाव के लिए अड़िया देना। वाह, चलो ना साहब, मैं अपन ददा को नहीं डराता हूँ। कहाँ से डर्राएगा रे बनचाकरू? अब तो तुझे भोसकी मिल गया है ना? ओके, ओके, वंडरफुल। बेटा भोसकी, हम तुम दोनों का बिहाव फंसाने इंडिया छत्तीसगढ़ जाता बेटा, तुम बने बने रहना, चिकन चिकन रांध गढ़ के खाना, अउ टोटा में फांसी नहीं अरोना बेटा। ओके बेटा? ओके पापा। ओके बेटा। टेटकू, चलो, कम ऑन। हो तो गया, चलो अब। गाड़ी गाड़ी लगा रखा है बे, चलता क्यों नहीं रे? यहाँ कोई चुंबक मढ़ा है बे, जिसमें घेरी बेरी आके चिपकता है? चल बे, चल। ते कइसे तरवा ल धरे गुम खाए खड़े हच वो? खड़े हन, अपन करम ला ठठावत। त तोर ऊपर काय गाज गिर गे तेमा? अई, अउ का गाज गिर गे किथस? गाज गिर गे त तिही हस वो। मैं ह कोन जनी काय गाज गिरा डरे एकर ऊपर ते। खुशी रह, खुशी रह। अई हाय दई। देख तो, इहाँ ले मोर लइका हा गे रिहिसे, मार गोलंदा भांटा कस दिखत रिहिसे। अब कइसे खेड़ा जरी कस सुखा गे दाई। मने कुम्हड़ा कस तो दिखत हवो। ए दादा, हाँ? साहेब घलो आय गा। साहेब घलो आय बेटा? हाँ। अब सुन, हाँ। साहेब घलो आहे कहाथे, बने पाँव पल्लगी ल कर लेबे, पानी उनी दे देबे बने, है ना? हाँ। कहाँ हे साहेब ह बेटा? ए रे, परसी में। अच्छा, परसी में। अई सुनत हस वो? त इही साहेब ह मोर लइका कमाय ल गे रिहिसे। हाँ, हाँ। हाय दई, कइसे पंड़रा बछवा कस छकछक ले सादा दिखत हे। पंड़रा बछवा कस सादा दिखत हे कहिथे, कभू मनखे नहीं देखे हे। मदन। हाँ साहेब। ये कौन है? ये टेटकू के दाई हरे साहेब। तो इनका आँखी कान दिखता है कि नहीं दिखता है? कइसे साहेब? अरे, तुम हमको भिलाई में मिला तो गोइहा बोल दिया, तुम्हारा वाइफ इधर हमको पंड़रा बछवा बोलता है। क्या तुम लोग को हम जंगली जानवर लगता है यार? वो का हे ना साहेब, तुँहर असन फकफक ले सादा गोरिया मनखे पहिली घांव देखिस तेकरे सेती कहि परिस साहेब। ओ, आई सी। हाँ, हाँ। ओके, हाँ। ओके, ओके। अउ साहेब, मोर लइका कुछु काम उम सीखिस साहेब? हाँ? काम? टेटकू काम? टेटकू बहुत बड़ा काम सीख के आया है मदन। टेटकू बहुत बड़ा काम सीख के आया है। हम साहेब के टूरी सन बिहाव करबो गा। चुप रहो डहर। कुछ भी उलुल जुलुल गोठियावत रही। वो का हे ना साहेब, लइका मन इसने बेलबेलावत रहिथे, लइका मन के बात ला नहीं धरना चाहिए। अउ का हाल चाल साहेब? हाँ? हाल चाल? हाँ, हाँ। हमारा क्या हाल चाल पूछता मदन, हमारा हाल तो कुकुर गत हो गया है। कइसे साहेब? ये तुम्हारा लइका टेटकू रूस क्या गया, वहाँ हमारा डॉटर बेटा बोस्की के मुड़ी में क्या मोहनी थोप दिया है कि रात दिन टेटकूच का नाम गोहरा रहा है। टेटकू, तुम कहाँ हो टेटकू? ए टेटकू। काय बोस्की? हाय टेटकू। हाय बोस्की। साहेब, त कोनो बैगा गुनिया ल नहीं देखातेव गा? ओ मदन, इन दोनों का बीमारी बैगा गुनिया से नहीं मानेगा। इन दोनों का बिहाव फंसाना पड़ेगा। बिहाव? बिहाव? तुम बिहाव का मतलब नहीं जानता? अरे सब जानथन साहेब। तुम टेटकू के दाई को उलरिया भगा के लाए थे क्या? ओहो, अरे सब जानथन साहेब, फेर बर बिहाव करे से पहिली घर परिवार, जात समाज ला घलो देखे ल लागथे। जात पात, घर परिवार, ये क्या जात पात के चक्कर में पड़ गए यार मदन? ये क्या जात पात के चक्कर में पड़ गए यार? आज के दुनिया में कोई जात पात नहीं होता मदन, सिर्फ एक जात होता है, आदमी जात। ते हमर बिहाव ओकर सन नहीं करबे, त हम टोंटा म फांसी अरोक मर जाबो। जा ना मर जा ना रे, गोला डरवाथस ते ह। जा मर जा, एक झन लइका नहीं सही सारे ला। देखो साहेब, हम बोल देन आप ला, नहीं हो सके, मतलब नहीं हो सके एक दिन भाई ये बिहाव हा। काबर नहीं हो सकता मदन? जब तुम्हारा देश और हमारा देश के साथ फ्रेंडशिप हो सकता है, दोस्ती हो सकता है, मितानी हो सकता है, तो बिहाव काबर नहीं हो सकता? दोस्ती मितानी सब अपन जगह में साहेब, फेर बर बिहाव करे से पहिली हमला घर परिवार जात समाज ला घलो देखे ला लगथे। हमला माफी दू भाई, नहीं हो सके मतलब नहीं हो सके। ओ मदन। हेलो, हेलो बेटा भोसकी। हेलो, हेलो पापा। तुम्हारा बिहाव टेटकू के संग नहीं मार सकता बेटा। नहीं मार सकता? हाँ बेटा, टेटकू के दादा इधर अड़िया दिया है, पेलाही करता है, आफत हो गया बेटा। ओ पापा, टेटकू के दादा को कइसनो करके मनाओ ना पापा। मनाएगा बेटा, मनाएगा। अभी मुड़ी निकल गया है, पूछी सटक गया है बेटा। ओ पापा, पूछी को कैसनो करके निकालो ना पापा। निकालेगा बेटा, निकालेगा। हमसे नहीं निकलेगा तो सटका लगा के निकालेगा, फिर निकालेगा। सुनो बेटा, हमारे लिए एक प्लस पॉइंट है, इधर टेटकू बिहाव के लिए अड़िया दिया है, तो थोड़ी आसरा दिख रहा है। हम फिर से अगेन ट्राई करता है। ओके बेटा? जल्दी मढ़ाओ ना पापा, नहीं तो इहिच मेरा हम टोटा में फंस के मर जाएगा। नहीं, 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 ऐसा नहीं करना बेटा। टोटा में फांसी नहीं मरोना। हम फिर से अगेन ट्राई करेगा, टेटकू के दादा को फिर से मनाएगा। ओके बेटा? जल्दी मढ़ाओ ना पापा, हमको यहाँ टेटकू के बिना भांय भांय लगता है पापा। हम समझता है बेटा, इस उम्र में ऐसा होता है। हमको भी तुम्हारे बगैर इधर सांय सांय लगता है। हम फिर से अगेन ट्राई करता है। ओके बेटा? ओके पापा। ओके बेटा। आई सुनत हस ओ, लइका का कहत तेला? हाँ, का होगे? लइका हा टोटा म फांसी अरोके मर जाहूं कहत हे। लइका कुछु कहीं हो जाही तो जात गोती हमला लइका लान के दिही का ओ? तहूं बनेच बात ल कहिथच का ओ? त कइसे करंव फेर तिही बता भई। अई कइसे करों कहिथस? बिहाव ल मढ़ा दे ना, बकबकाहा नहीं तो। तोरोच कहना सही हे वो। ले ठीक हे भई, एक काम कर, तुमन भीतरी डहर जाव, बिहाव के तैयारी करा, मैं बात करत हंव साहेब से। हाँ। क्या हुआ मदन? अब होना का हे साहेब, उही होइस रे भई जौन आप मन चाहत रहे हव। यानी तुम बिहाव के लिए राजी हो गया? होना पड़िस रे भई। ओ मदन, तुम कितना अच्छा है यार। ये दो चाहने वालों को तोड़वा देता तो बहुत बड़ा अलहन, बहुत बड़ा पाप लग जाता मदन। I love you Madan, I love you. तो मदन, ये बारात लेके कब आएगा? बारात लेके अक्ती म आबो साहेब। अक्ती? हाँ, हाँ। अक्ती में पक्की? अक्ती में पक्की हे रे भाई। 100%? बिल्कुल, बिल्कुल। Okay, okay, thank you, thank you Madan. हाँ, हाँ। हेलो, हेलो बेटा भोसकी। हेलो, हेलो पापा। माढ़ गया बेटा। ओ, माढ़ गया पापा। या, या, या। ओ पापा, तुम कितना अच्छा है। लव you papa. I love you my dear daughter, I love you. कब माढ़ा पापा? अक्ती में पक्की। ओ, अक्ती में पक्की। या, या। सुनो बेटा, अभी हम पहली वाले प्लेन से उड़िया के आता है। तुम बने चिकन चिकन रांध गढ़ के रखना और कम तेल में बनाना बेटा, ओके? ओके पापा। हम वहीं आके बोजेगा, ओके? ओके पापा। ओके बेटा। आई जोहार लो समधी महाराज। जोहार लो। जोहार के लइक, जोहार ले समधी महाराज करत हे। चल भीतरी डहर। मदन, हाँ, हाँ, हम ये जोहारने का मतलब समझ गया। आए, कैसे साहेब? जब तुम्हारा लइका टेटकू रूस गया था, हाँ, हाँ, हाँ। तो वहाँ हमारे डॉटर को जोहारा था। ते पाय के तुमन एला जोहारत हव का? या। अरे जोहार ले। मदन। हाँ साहेब। बने बने पहुंच गया? एकदम बने बने पहुंचन साहेब। एको कनी अलहन तो नहीं हुआ? हाँ, फेर वो एक कनिक चरत चरत उड़ियावत उड़ियावत हाँ। बादर में जहाज ह थोकन अटक गे रहिसे। ओ my God! हाँ, हाँ। फिर क्या हुआ मदन? अब होना का हे साहेब, हाँ। जम्मो माई पिल्ला उतरेन, हाँ। अउ उतर के हवाई जहाज ला पेलेन रे भाई, चालू होइस तहने दान। तुम छत्तीसगढ़िया लोग बड़ पेलिया होते हो मदन, सब चीज को पेल देता है, हवाई जहाज को पेल दिया, बड़ पेलिया होते हो तुम लोग। ओके, ओके, वेरी नाइस। चलो, जेवनासा में भोजने का इंतजाम है। तो पहले समधी भेंट ल त कर लो का साहेब? समधी भेंट? What do you mean by समधी भेंट? मैं तो बतावत हंव भाई। ओके, ओके, ओके। ये शादी नहीं हो सकता। ते कोन अस भैया, दार भात में मुसरचंद? हम तुमको पूछता है, तुमको शर्म लिहाज है कि नहीं? दुनिया भर में तुमको ये बिलवा मिला? कोन ला बिलवा कहे? कोन ला बिलवा कहेस? तुमको बोलता है बिलवा। बिलवा को बिलवा नहीं बोलेगा तो और क्या बोलेगा? इतना क्यों तनतना रहे हो भाई? नहीं टमटमाएगा। हम तुमको पूछता है, कभी किसी गोरिया का करिया संग बिहाव माढ़ा है? कस भैया, मैं तुमन ला पूछथंव, ये गोरिया रहय चाहे करिया रहय, सबो ला त भगवाने ह बनाए हे का जी? गलत बात। हैं? भगवान ने सिर्फ हम गोरिया लोगों को बनाया है। अउ ये तमाम करिया मन ह? ये सब भिंभोरा से निकला है। ए! अंते तंते बोलते हो, लंग फंग गोठियाते हो, कहीं आदमी जात भिंभोरा से निकलेगा? हमारा डॉटर उनके लड़के के साथ लव करता है, मोहब्बत करता है, बस हम और कुछ नहीं जानता। तुम क्या जानोगे? तुम्हारे आंखी में तो सिर्फ करिया झूल रहा है, लेकिन हम ऐसा नहीं होने देगा। नहीं होने देगा, नहीं होने देगा, नहीं होने देगा तो क्या कर लेगा रे चुचरू? वही करेगा जो आज तक करते आया है। यानी झगड़ा मताएगा। ओके। जैसे सारी दुनिया में मताया हुआ है। ओके। तुम कहो ऐसा करेगा, तुम कहो ऐसा करेगा, तो हम तुम्हारा थोथना फोड़ देगा। ए! हमारा थोथना फोड़ेगा? नरी मुरकेट देगा। हमारा नरी मुरकेटेगा? या, या। अगर तुम ऐसा करेगा तो हम तुम्हें बम से छर्री दर्री कर देगा। चल रे, एक बार तो बम फोड़ा था, वो भी पोक दिया था। पोकर्रा पोकर्रा बम को धर लिया है और हमको डरवाता है। हम तुम लोगों के ऊपर अणु बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर परमाणु बम फोड़ देगा। हम तुम लोगों के ऊपर अमका बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर ढमका बम फोड़ देगा। चल रे फुसनू, नानचुन है और ढमका बम फोड़ देगा। टिकली फटाका को धर लिया है और हमको डरवाता है। हम तुम लोगों के ऊपर आनी बानी नाना प्रकार के बम फोड़ देगा। ए साहेब, अरे ए भैया हो, अरे रहा भैया, अरे रहा, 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 रहा। ए साहेब, अरे रहा त मोर ददा। कस जी, मैं तुमन ला पूछथंव, अतेक बड़े बड़े बम ला तुमन फोरहू, त तुमन ह बाँचहू जी, हैं? मोर ये तमाम बराती मन बाँचही, अउ जेन लइका के खुशी बर तुमन ये बर बिहाव ला रचावत हव, वो लइका मन बाँचही? Oh no, no Madan, my sweet daughter, no, no, no. ओ, हम सोचा नहीं था कि छत्तीसगढ़ वालों के पास इतना दिमाग होगा। नहीं सोचे रहे हो तो अब सोचो। अब ये जतेक भी बड़े बड़े बम ल बनाए हो ना, एला लेके तरिया में सरोवा अउ मिलजुल के शांति के साथ रहो रे भाई। ओके, ओके। अरे भाई, हम तो अपने सभी बम को तरिया में सरोने के लिए तैयार बैठा है। यही लोग पहले से बम बम बोल रहा है, इन्हीं लोग को समझाओ। तुम सभी ठीक बोलता है, हम भी अपने सारे बम को समुंदर में लेके बोर देगा और मिलजुल के शांति के साथ रहेगा। ओके, ओके। ये होइस नहीं भाई बात, जइसे तुंहर देश रूस वाले ह हमर देश वाले सन मितानी बदे नहीं, हाँ। ओइसने मितानी ल बदा अउ बढ़िया मिलजुल के प्रेम से भाईचारा के साथ रहा रे भाई। मितानी, ये मितानी क्या होता है? मितानी मतलब होथे दोस्ती, आपस में भाईचारा। ओके। ओ, फैंसी। हाँ। तो ये कैसे बनता है? बनय नहीं गा, मितानी बदथे। मैं बतावत हंव कइसे बदथे तेला। वो तुंहर चोंगी धरे तेला ओ डहर फेंका तो। ए, अब साहेब संग हाथ मिला के बढ़िया मितानी के धरम ल निभावा। हेलो। सीताराम मितान, सीताराम।